आज तो कुछ भी हो जाए, तोला अपन बना के रहूं बोदरा। बोदरा ला जलेबी पसंद हे, जलेबी खवाहूं। ऐ, वो दे, आगे। साले नहीं तो मोर प्लान ला पूरा फेल कर दिस। अंधरा हस का बे? सजना है मुझे सजना के लिए। अई कचरा। अई बोदरा, आ बहिनी बइठ या। अई कहाँ जात हस या? मार एकदम मटमट ले मार गजरा वजरा फूल उल लगा हस मार। अई हम हा गरीब गुजारा मनखे दई, कहाँ तोर असन सोना चांदी ल पाबो या? ऐ तोर आदमी ह मार शहर में कमावत हे अउ पइसा कौड़ी ल भेजत हे, त ते मार गहना ल लादे हस दई। हमर घर के मंदहा तो भइगे, रोज कमई, रोज पियई अउ रोज के उड़ई दई। अई का करबो या, हमर घर के बाड़ी म रंग रंग के फूल ह फूले हे दई, तेने ले दे, लगा के मन ल मढ़ा लेथन। ले निया कहीं नहीं होय बहिनी, तै बिन गहना गुरिया के घलोक बड़ खूबसूरत हस या, अउ तोर बारी में तो रंग रंग के फूल हे दई, बने लगाए कर। तहूँ बड़ सुंदर हस या, अउ ये दे दई, मार चरचर ले सोना ला गहना ला पहिन लेथस नहीं, त अउ सुंदर दिखथस या। अई, ले ते बइठ, मैं चाय बना के लात हूँ। रहन दे न या, अभी चाय पी के आवत हूँ घर ले। काली ते पराठा भेजे रेहेस नी, ते बड़ मिठाइस या। काय का डार रहे ते बहिनी? अई, कइसे नी मिठाही या? हम अपन घर के शुद्ध घी म बनाए रहेन रे, अउ रंग रंग के मसाला डार रहेन, मिठाबेच करही। अई, फेर तोर आलू पराठा में आलू ह दिखबेच नी करिस दई। अई, यहा का आलू पराठा या? आलू के त पताच नी रिहिस दई। अई, त मोला ये बता या, कश्मीरी पुलाव बनाथे, तेम कश्मीर दिखथे का या? अउ वो आगरा के पेठा म आगरा हे, अउ वो गुलाब जामुन में ना गुलाब के पता रहय, ना जामुन के। त आलू पराठा म आलू कहाँ रही या? बड़ा बात करत हस ते। अई, कइसे दई? मैं हंसी मजाक म इसने पूछे हंव, त मार झगड़ा करत हस। अभी तैं स्टार प्लस के कोनो सीरियल देख के उठेस का या? हाँ रे, अभी स्टार प्लस के झगड़ा लड़ई वाले सीरियल देख के उठे हंव। आय, हमर घर तो 72 इंच के एलईडी टीवी हे रे, बड़े वाले, बड़े स्क्रीन वाले, त नइ देखबो रे? तोर घर तो खर्रेटहा टीवी नइ हे, त कहाँ ले स्टार प्लस ला देखबे रे? दुखाही नहीं तो। हाँ रे, बड़ पइसा वाले बनत हस। आय, डउका इहाँ शहर ले कमा कमा के भेजत हे, अउ तेहे गुलछर्रा उड़ावत हस, देखावत हस पहिर पहिर के सरिया पार मन ला रे, आय। अई, हाँ रे, हमर मेर हवे त नइ देखाबो रे, तोर कन कहींच नइ हे, काला देखाबे रे, भुखमरी गतर के नहीं तो। अरे, मोला भुखमरी कहत हस रे, धमधूसरी नहीं ते, तोला लाज शरम नहीं रे, सरी गांव भर के टूरा मन संग मार सेल्फी लेवत हस, तेला सब देखत। डउका बाहिर म हवय, इहाँ गांव भर के टूरा मन संग मार सेल्फी लेत हस रे, हम नइ देखेन का? सेल्फी लेके बेर, अइसे लमा लमा के सरी टूरा मन संग सेल्फी लेवत रहिथस। अरे, तेह जतका चोंच लमाथस ना, ओतका चोंच तो कोकड़ा हा मछली ल धरे के बेर घलो नइ लमात होही रे। अई, काबर नइ लेबो सेल्फी रे, काबर नइ लेबो? अच्छा चोंच ल लमा लमा के लेबो रे। हमर करा असल म 40,000 के टच वाले मोबाइल हे रे, अउ तोर कन कहींच नइ हे रे बंचक। आय, एक ठन टच स्क्रीन घलोक नइ हे, अउ ना बने असन चोंच नइ हे, ते कहाँ सेल्फी लेबे रे? बात करत हस बड़ा। दू नंबर के काम करत होही रे तोर गोसइया ह शहर में जाके, तभे मार अतका फुदकत रहिथस रे। अई हाँ रे, मोर डउका चाहे दू नंबर के धंधा करे, चाहे चार नंबर के रे, तोला का मतलब हे रे? आय, हमरे घर आना, हमरे खाना, अउ हमी ला अतकी दिखाना रे। बने चाय बनइया रहे तोर बर बन दूध दूध के, अब तो बनाव नहीं रे, भागी हाले रे। अरे जावत हन रे, तोर चाय पिए बर मरत हन का रे? कभू पिए नइ हन का चाय? ते आबे हमर घर, हम तोला अपन घर चाय पिया अरे जा रे, जा रे, जा रे, जा रे, चाय पिए बर मरत हन का तोर रे? बड़ा जा रे बंचक, तोर मुंह झन देखाबे। ए फदामा मारे, बने असन मेकअप घलोक नइ करे। नहा का हो अउ ठउका मेकअप करहूं कहिके बइठे रहे हंव, तेमे आँख भांजी मार दिस। अब मजा आही, एक तीर में दू शिकार। अतका पन मोर सोना के हार ला देखतिस, त अउ जर भूंज के राख हो जातिस, ओकर मुंह म कीरा परे ते बंचक ह। कइसे साग ह जरे जरे कस खुशबू आथे, मोर साग ह जरत तइसे लगथे दई। आ ले लेंव मैं देख के पहिली। कचरा भौजी। कोन रे? आवत हों। अब तोर का खंगे हे? खंगे नइ हे भौजी, दे बर आ हों। काय दे बर आस रे? प्यार मया। का कहे? मोर कहे के मतलब ये हे भौजी, तोर सेती ना मेहा बोदरा भौजी संग झगड़ा लड़ई करके आत हों। मोर सेती? हाँ। त मोर सेती काबर ता? वाह, गांव भर पूरा ढिंढोरा पीटत हे, बोदरा भौजी हा कचरा संग ढोल ढोल के लफड़ा हे कहिके। हाँ? मैं केहों, मोर बारे में बोले ते बोले, मैं बर्दाश्त कर लूहूं, फेर कचरा भौजी के बारे में बोलबे नहीं, त ठीक नहीं होही कहिके, देंव गदागद दू तीन झापड़। अई, तहन अउ का होइस ढोल ढोल? अउ का होही? मोर डर के कारण खुसर गे घर में। सही कहाथों, तोर किरिया भौजी। अभी बतात, मोर बारे में आंय बांय बोलत रहिस ना, आंय, गली गली मोर चारी करत हे, अभी देखत हों मैं ह। अरे छोड़ ना भौजी, मोर रहत ले चिंता झन कर, मैं तोला अच्छा पत्ती दे दे हों। मैं तोर पीरा ला समझत हों भौजी, अकेला नारी बिना मर्दा के कइसे जीथे तेला। फेर मैं हंव ना भौजी, तोर हर शौक ला मैं पूरा कर सकथों भौजी। अई, का शौक पूरा करबे रे, का शौक पूरा करबे? मने कोनो प्रकार के भी समस्या होही भौजी, त ते 12 बजे रात में बुलाबे ना, त मैं 12 बजे रात कुन आए बर एक पैर में खड़े हों भौजी। त मैं तोला काबर 12 बजे रात किन बोलाहूं गा? अलकरहा गोठियाथस मार ते ह। मोर केहे के मतलब ये हे भौजी, मान लो रात किन 12 बजे तोर तबीयत बिगड़ गे, त मैं हों ना, मोला याद कर लेबे। अई, सही कहाथस ढोल ढोल, अब तोरे भरोसा हे गा। चिंता झन कर भौजी, मैं हंव ना। ये पकड़, हैप्पी बर्थडे भौजी। अई, फेर आज तो मोर बर्थडे नो हे गा। जब जागे तब सबेरा, आजे ले बर्थडे मान ले ना। अइसे बहुत खूबसूरत दिखत हस भौजी, तैं जब बुलाबे ना, मैं आहूं। बाय। ये भौजी, ये बोदरा भौजी। काय गा? अई, ते हमला काय टकटकी लगा के देखथस गा? तोर सुंदरता देखथों भौजी। भगवान कसम, भगवान ह तोला फुरसत से बनाए होही ना। अई, त तोला का परेशानी गा मोर सुंदरता ले? ते अतिक सुंदर वो, अउ तोर घर वाले एक नंबर के पियक्कड़, ते नाली घुरवा म जाके रात दिन पड़े रहिथे। अई, त तोला मोर घर वाले ल का करना हे गा? अई, अउ ते कोन होथस गा हमर बीच म बोलइया? मैं काकरो चारी चुगली नी करंव वो। वो एहे हे ना, का किथे कचरा, ते तोर बारे में अनाप शनाप कहत रहिस हे। अई, काय कहत रहिस हे वो बंचक हा? का कहत रहिस हे? तोर सन मोर नाम धरत रहिस हे। ढोल ढोल अउ बोदरा के लफड़ा हे कहिके, अउ गांव भर ढिंढोरा पीटत रहिस हे। अच्छा, अब वो के रई आगे तइसे लागत हे। ओकर मजा ला तो मैं बता के आवत हूँ। आई, सुन तो भौजी, मैं देवदूता माच कचरा ला, अउ केहेंव, कहूँ बोदरा भौजी के बारे में कोई आंय बांय बोलेस ना, त ठीक नहीं होही कहिके। सिरतोन में ढोल ढोल? तोर किरिया भौजी, तोर गरीबी के मजाक उड़ात रहिस हे, अउ देवदूता माचा, समझे? अउ तोर सब शौक ला पूरा करहूं कहिके मैं केहेंव भौजी, हाँ। अई, ते काय हमर शौक ला पूरा करबे गा? कइसे अंते तंते गोठियाथस ते हा? चला, एकर बइठ, बइठ। ए देख, तोर बर सोना के हार लाने हों। उही कचरा भर पहिन सकथे का? ते नी पहिन सकस, ले धर। ते कतेक अच्छा हस ढोल ढोल, ते मोर कतका ख्याल रखथस। फेर अतेक महंगा हार ला ते कहाँ ले लाने हस? नगद बिसा के लाने हों भौजी, अउ कोनो प्रकार के तोर शौक होही ना, त पूरा करे बर ते रात में 12 बजे भी बुलाबे, त मैं आ सकत हूँ भौजी। अई, त रात के 12 बजे काबर बुलाबो तोला हम गा? मोर कहे के मतलब हे, मान लो तबीयत खराब होगे, त मैं हा 12 बजे भी रात में आ सकत हों, अइसे कहत हों भौजी। ते कतेक अच्छा हस ढोल ढोल, ते मोर कतका फिकर करथस। मोर तीर बिल्कुल निशाना म लगे हे बोदरा। ढोल ढोल, ते काय सोचत हस? कहीं नहीं सोचत हों भौजी, कहीं नहीं सोचत हों। जरूरत पड़ही ना ढोल ढोल, त मैं ना तोला जरूर बुलाहूं। फेर ना अभी जा, मोर मधा के आए के बेरा होगे, कहूं आ जाही ना त अलहन हो जाही। बाय बाय बोदरा भौजी। बाय ढोल ढोल। बाय बाय। मोर सोना के हार। अब देखाहूं ओ दुखाही कचरा ला, उही भर अकेला सोना के हार पहिन सकत हे का? महूं देखाहूं। अभी तक तो दूनों झन हा मोर प्यार में अकबका गे होही। फिर फोन काबर नइ आत हे? समझ नइ आत हे। आजा मोर कचरा, आजा मोर बोदरा, अरे एक झन के त आजा। आई, फोन आइस रे। हेलो ढोल ढोल, का करत हस जानू? तोरे फोन के इंतजार करत रहेंव बोदरा। कइसे? मोर सुरता आवत हे का जाने मन? हाव, तोर सुरता आथे मोर जान। अइसे का? अच्छा। तहूँ ला मोर सुरता आथे का मोर कलिंदर जानी? तोर बिना ना मोर एक एक पल मुश्किल हो गे हे मोर पिज्जा। अरे बाप रे, त महूँ आंव का मोर रसगुल्ला? अभी नहीं, रात के 12 बजे आबे ना मोर जिमी कंदा। अउ सुन ना, मोर मधा आवत हे, मैं फोन ला काटत हूँ। अउ देख, भुलाबे झन, रात के 12 बजे ना आ जाबे। जानू, I love you. I love you too मोर जान। अरे बाप रे, रात के 12 बजे बोदरा और मैं, वाह, खूब मजा आ जाही। अरे बाप रे, कचरा घलो फोन आ गे, अब डबल मजा। हेलो, कचरा। अई, का करत हस मोर ढोढोल डार्लिंग? तोरे फोन के इंतजार करत रहेंव डार्लिंग। बोल ना, का बात हे? तोर अब्बड़ सुरता आथे मोर उसना कांदा। अरे तासड़ा रे, महूँ ला तोर अब्बड़ सुरता आत रिहिसे मोर गुलगुला भजिया। आवों का? अई अभी नहीं, रात किन 12 बजे आबे मोर रखिया बरी। आज रात किन? आज रात किन 12 बजे बोदरा घर जाना हे। हेलो, हाँ, बोल ना। अई, का होगे डार्लिंग? तेंह त कहत रहेस ना, तैं बलाबे त मैं रात किन 12 बजे आ जाहूँ कहिके। ओ का हे, आज नाइट ड्यूटी हे, नइ जाहूँ त सेठइन ह चिल्लाही। अई ठीक हे, ठीक हे मोर चुरपुर मिर्चा, अपन मालकिन ला नाराज झन करबे। काली रात कुन आहूँ त नइ चलही का? फेर देख भाई, काली 12 बजे पक्का आबे, हाँ। अच्छा ठीक हे, ओके, बाय बाय, बाय डार्लिंग। बाय मोर चुचुटिया। आज रात किन तो बोदरा कर जाना हे, अउ काली जुवार कचरा कर जाना हे। चले जाए, डबल मजा। 12 बज गे। अभी तक नइ आए। तैं बुलाए अउ मैं आएंव वो, मैं आएंव। ब्यारा बखरी म तोला खोजत आएंव, होय रे, होय रे। आज तो ना बड़ मजा आही ढोलढोल, 12 बजनेच वाला हे। सही केहेस, देख करेक्ट 12 बजे आए हंव। फेर अतिक रात कुन तेंह काबर बुलाए हस भौजी? का ढोलढोल, अभी भी तोला बताए के जरूरत हे का कि मैं तोला रात के 12 बजे काबर बुलाए हंव? अरे तासड़ा रे, त दुरिहा म काबर खड़े हस? तीर में आ ना मोर जान। ढोलढोल, ते जब ले ना ये सोनाखान ले ना मोला बिसा के दे हस ना, तब ले ना मैं तोर दीवानी हो गे हंव। महूँ तोर दीवाना हो गे हंव भौजी, आ ना तीर में। अतेक कलाकारी परे हे। फेर बता ना ढोलढोल, सही में ये सोना के हार ला ते बिसा के लाने हस ना? सही में बिसा के लाने हंव वो, तोला कहीं शक हे का भौजी? फेर ओ दुखाही कचरा हा मोला ये सोना के हार ला पहिने देखिस ना, त कहत रहिसे, मोर सोना के हार ला ते चोरा के पहिन ले हस कहिके, जलन कुकड़ी हा। छोड़ ना ओकर बात ला, कचरा जल के राख होगे होही। यहाँ दे 12 बजने वाला हे, चल ना हमर कार्यक्रम ला चालू कर देथन। हव ढोलढोल, हमन ना अपन कार्यक्रम ला शुरू करथन। फेर ना तोर 12 बजने वाला हे। कचरा, आ तो बहिनी। अच्छा, मोला नाइट ड्यूटी जाना हे। मोर सेठानी मोला खिसियाही। इही तोर नाइट ड्यूटी हे रोगहा। हाँ? अउ ये बोदरा हा तोर सेठानी नहीं? हाँ? बता, बता ना। अउ कस मोर उसने कांदा, ये सोना के हार ला बोदरा बर कते दुकान ले बिसाय हस तेला त बता। हम कहाँ खरीदे हन? हम कहाँ दे हन हार वार ला? अच्छा, तैं नइ दे हस रोगहा नइ ते, त कोन दिस रे मोला? कचरा के हार ला चोरा के मोला दे देस, अउ कहत हे तोर बर सोना के हार बिसा के लाए हंव कहिके। चल रे रोगहा, तोला थाना म दुहूं, अउ पुलिस कना अंदर के भीतरी धरवाहूं। हम कहाँ चोराय हन वो? अच्छा। हम नइ चोराय हन, ये बोदरा चोराइस होही। रोगहा, ते जब मोला ये हार ला देस ना, मैं तब्बे जान गे रहेंव, ये कचरा के हार हे कहिके। फेर मैं तोला जानबूझ के नइ बताएंव, तोर चोरी ला पकड़े बर। रोगहा, बिचारी बोदरा हा मोला बुलाइस अउ बताइस मोला कि ढोलढोल हा तोर सोना के हार ला चोरा के लाय हे अउ मोला खरीद के लाय हंव कहिके दे हे मोला कहिके। अच्छा, मैं चोराय हंव? बोल ना रोगहा, हाँ? हाँ? बोल, बता, बता, बता ना रे, हाँ? बता ना रोगहा, बता। हाँ? मैं ही चोराय हंव। मोला माफ कर दे मोर बहिनी हो। हमन ला एक दूसर के खिलाफ भड़का के ते अपन उल्लू सीधा करत रहेस रे, हैं? डबल क्रॉस करत रहेस हमर दोनों झन संग रे, हैं? नहीं जानस हमन कोन हन तेला? मैं कचरा। अउ मैं बोदरा। अइसने मोर नाम कचरा नहीं हे रोगहा, बड़े बड़े के कचरा कर दे हूँ, जाने त ते का चीज अस? अउ ढोलढोल, अइसने मोर नाम बोदरा नहीं हे, बड़े बड़े के बोदरा ओसा देथंव मैं हा। हाँ, इही कथे बहिनी, मारता के देखते भूत मुत्ता, मार रोगहा ला, मार, मार, रोगहा ला, मार, मार रोगहा ला। हाँ, देखे, देखे रोगहा ला भागत तेला। कचरा, ए ले आ, तोर हार ला धर ले बहिनी। ले ले बहिनी, रहन दे या, मोर डहर ले गिफ्ट हे तोर बर। धन्यवाद या कचरा। अइसने हमन ला सरी दुनिया ह नी कहय, कचरा। अउ बोदरा। हाँ।